फोन कोई पियबू के घरे बोलाइबे जोड़ा कल सूप दौरा किन के मंगाइबे फोन कोई पियबू के घरे बोलाइबे जोड़ा कल सूप दौरा किन के मंगाइबे हलवा पे सहर जाई साथे साथे हलवा पे सहर जाई साथे साथे असो जाई रख देवे छठी घाटे हाजीपुर से केला नशा पाती औरी से हो पियावा के पियरी आजोड़ा जने हो हाजीपुर से केला नशा पाती औरी से हो पियावा के पियरी आजोड़ा जने हो नारियल सरी फलाई जाई हाटे नारियल सरी फलाई जाई हाटे असो जाई रख देवे छठी घाटे ससुर जी से मांगब थोड़े ऊख हो गंगा जल घिउ दूधे दिया चौमुख हो बूढ़ा ससुर जी से मांगब थोड़े ऊख हो गंगा जल घिउ दूधे दिया चौमुख हो इहे अरमान दिलवा के बाटे इहे अरमान दिलवा के बाटे अस जाई रख देवे छठी घाटे हम साड़ी सोनिया पेनिए पियारी छठी माई के दिहल असो पवन नौकरी हो हम साड़ी सोनिया पेनिहन पियारी छठी माई के दिहल असो पवन नौकरी दौरा उठाई हम धनंजय माथे दौरा उठाई हम धनंजय माथे असो जाई रख देवे छठी घाटे रख देवे